जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में मैं आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में चलो देखथन कि आज की वीडियो का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे। और आज है संगवारी हो सोमवार, अभी शाम के 5 बज के 5 मिनट होवत हे। अब ब्लॉग के शुरुआत करत मैं अपन कोला से। संगवारी हो, उनके गाय के तबीयत अभी भी ठीक नहीं होए है ना, तो ओकर सेवा जतन में अभी भी लगे हन कंटिन्यू। तो वैसने ही फिर आ रहे हैं संगवारी हो गाय ला पानी पियाए बर और ओला देखे बर। वो देखो पूरा पैरा वैरा से ढक देन, काबर कि ठंड में ओला ठंड मत लगा करके, ठंड के दिन में करके वो पानी वानी पिया डारे हूँ। अब चलो जाथन घर। तो संगवारी देखथन कि आज की वीडियो में का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे। और मैं सब्जी बनाना भी चालू कर दे हूँ संगवारी हो, लेकिन चलो आप मन ला पहुँच के बाद बताता हूँ कि का सब्जी बनात हूँ, का बनात हूँ। पति देव पानी पियाथे अभी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो और वीडियो पूरा एंजॉय करो। वीडियो अच्छा लगे तो आप मन लाइक शेयर और जेन मन सब्सक्राइब नहीं करो, मैं सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो जाथन अब हमन घर। ये देखो हम गाय ल कैसे ढक दे हन पैरा में। संगवारी हो, अभी मैं है ना अकेला घर जात हूँ। अउ ना पति देव चल दे क्रिकेट खेले बर, मत जावा बोले ते बोल चले संगवारी, ओती सामने में ही, मतलब पीछे में ओती पे गे हो क्रिकेट खेले। और मैं अभी अकेला जात हूँ संगवारी घर। देखो रास्ता में भी कोई नहीं है, कोई नहीं संगवारी रास्ता में भी। तो चलो संगवारी, आप मन ला घर पहुँचे के बाद सीधा घर में ही मिलता हूँ, ठीक। तो संगवारी हो, अभी मैं घर आ चुके हूँ और घर आके बाद, घर आना सिर्फ 2 मिनट, 3-4 मिनट बस लगथे संगवारी घर पहुँचने में। ज़्यादा खास कर 5 बजे, तो 5 बजे मैं घर पहुँच जाता हूँ। और घर पहुँचे के बाद घर के काम बूता में फिर अब लगने वाला हूँ संगवारी हो। मैं बताते हूँ ना, मैं सब्जी बनात हूँ करके। आज ले मम्मी हम सब्जी ला देखत रहिसे संगवारी हो, और अभी मैं सब्जी बनात हूँ शिमला मिर्च और मटर, मटर ये दे। तो संगवारी शिमला मिर्च और मटर के सब्जी बनत हे गरमे गरम। ये देखो आप मन, तो शिमला मिर्च और मटर। तो संगवारी कोनो शिमला मिर्च और मटर सब्जी बहुत ज़्यादा पसंद है बताहू, और सब कपड़ा मन ला मैं निकाल के लाहूँ, लेकिन अभी सब कोई ला व्यवस्थित नहीं करे संगवारी, सिर्फ निकाल के लाहूँ। तो संगवारी आज कल खेत जात हो ना, तो कोई सुबह से ब्लॉग वीडियो शूट नहीं हो पाता। सुबह भी आज खेत गए रहे और सुबह के गए 1-2 बजे आए खेत ले ना, कोई तो वही संगवारी हो, बताओ ना आप मन ला कि खेत गए मेड़ ला बांधे करके। तो चलो संगवारी हो, अभी मैं सब्जी बना लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ थोड़ा देर बाद। संगवारी हो, अभी रात के 9:30 बज चुके हैं और मैं अभी जाके बर्तन वर्तन धो के आया हूँ। आ देखो संगवारी, अभी मैं खात हूँ प्रसाद, एला है मांगत हे, एला दे चुके हैं ना पहले से, अउ अभी वो मांगत हे। अउ हमन दोनों के संगवारी हो अभी आहन टीवी देखे बर ये दे, लेकिन एक आँखी के पिक्चर ला देखा दे, मोर मन नहीं आइस ना इसना। मस्त पिक्चर। जैसे भी रहे, मैं टीवी देखे नहीं आऊँ संगवारी, थोड़ा सा रुके, अम्मा ना हाथ पैर धो के तो ओकरे वेट करत हूँ, वही के बाद हाथ पैर दबाऊँ, ओकर बाद मैं सोइहा करके। तो अभी अम्मा ह तो पैर धोए गए हे, ओकर बाद पैर दबाना है अम्मा के, ओकर बाद सो जाना है संगवारी हो। तो आज की वीडियो कुछ खास नहीं रहिसे संगवारी हो, का करो, फिर जाओ तो कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं हो पाए। ये देखो कैसे ऊँघात हे, हाँ। ओ, सुबह सुबह काय करत देखा, काय करत हस जी? संगवारी हो, अभी दम सुबह सुबह 7 बजे थे, मैं वहाँ पे चीला रोटी। चीला रोटी बनात हे संगवारी हो। आप मन भी काला काला पसंद है, आप मन कमेंट करके जरूर बताओ। घर का पिला नहीं छोड़ा था। का हुआ? दादा, उधर देख, दादा, गुड मॉर्निंग बोल तो। दादा, गुड मॉर्निंग बोल ना। गुड मॉर्निंग बोल। नहीं बोला। आओ। का हुआ रे?